के हंसेला के है गांव नगर के लोग ना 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 पटीदारी के लोग ना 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 पंचायत के लोग ना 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 जवन लंगोटिया संगति होई नो उहे हंसी बड़ी प्यारवा सब रहा बड़ी तरह प्यार भइल रहा बड़ी ओकरा के लगे चौरा में जात रहा अब न तारा बुझाई ओही पैसारी बा जेकर सबसे ज्यादा डिमांड आवता ओही पैसारी बा कि बिना परान के शरीर लाश बन जाला बिना परान के शरीर लाश बन जाला बिना सुगंध के फूल घास बन जाला कि धन लूटेला बर्दाश्त हो जाला कि धन लूटेला बर्दाश्त हो जाला लेकिन जेकर प्यार लूटेला नु ओकरा त गणिये में बास हो जाला लेकिन कि इश्क किए बदनाम हो गए चर्चे हमारे सरेआम हो गए इस जालिम ने दिल स्वक्त तोड़ा जब हम इस पगली के गुलाम हो गए किस पगली के इस पगली के अच्छा हाँ देखिए बोला रउआ से अलग होके के हमार मजबूरी का इहे बात बा कि रउआ से प्यार करने हमार नादानी रहे अच्छा आज मम्मी पापा की इज्जत के बात बा हाँ अगर हम रउआ साथे रहे हाँ तो एक कुल समाज से हमार माई बाबू के इज्जत चल जाए इज्जत चल जाए हमारी इज्जत रउआ तो केहू अपना के मना ले अच्छा कुछ हो जाए हाँ तब हम शादी के बाद रउआ से मिले आवत रहे सही हाँ ई काम जरूर करियो लेकिन बात जरूर कर दियो अभी तो ना करे कह दो ना खेसरिया के दिल में मतभेद का बोल तोरा खाती का नहीं कइले का कइले बने बताई एकरा खाती पाड़ा बेच दे कैसन पाड़ा दू गो करिया करिया पाड़ा रख रही बेच दे पाड़ा छोड़ी ए कुर्ता तो हमरे दिहल नु हां अरे उन्हीं के काड़ा बनवाइनी हाउ पैंट भी हमरे दिहल तो खोल दी खोली अबे तो साड़ियो हमरे दिहल हो हई ब्लाउज हमरे दिहल हो हम पार्सल कर दे तो हमहू पार्सल कर दे सुना कि मेरे कब्र पे दीपक जलाने आए पर दीपक बुझा के चल दिए आधा बजे क्या बात कि मेरे कब्र पे दीपक जलाने आए पर दीपक बुझा के चल दिए इतने बेदर्द शर्म निकले कि दीपक का तेल भी अपने सर पे दबा के चल दिए इस दिल के जज्बात भी बड़ी अजीब होती है बड़ी अजीब है बड़ी अजीब है कि इस दिल के जज्बात भी बड़ी अजीब होती है हाँ कि इसे खुशी बड़ी नसीब से मिलती है हाँ किसी और के पास आने से खुशी हो चाहे ना हो हाँ किसी और के पास आने से खुशी हो चाहे ना हो पर आपके दूर जाने से तकलीफ बड़ी होती है सटरा है कि पगली सटरा कि तू धनंजय के दिल के मतभेद का देलू हरिया में खैला ओ में छेद का हरिया में अनुपमा जी शायरी हमरा दो दिन को सुनने के बाद मुंह खाली रमा होने रखो कि देखे में सीधा तू तो बड़ा खाली बहरा से देखे में सीधा तू तो बड़ा खाली बहरा से तोहर नाम भइल हमरा से हम बदनाम अनुपमा जी प्यार में के हौसला के हौसला माइक दी प्यार में के हौसला के
केहू वो ना का वो का पर पटीदार रउआ लोग प्यार कैले बनी का कैले बनी रउआ लोग कैमरामैन भाई लोग झूठ नहीं के कहे के हम जानता नहीं जब शुरुआती दौर हो ना सबसे पहले रउआ लोग अंगना में घुसत हो के हाय हाय का माल आइल भी है हाय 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 का माल बा नानू ये नो करे नी लोग रउआ लोग प्यार कैले बनी अरे कई बार अच्छा प्यार में जहाँ इंसान होला नो ओई जो धोखा होखई के बाद होला नो पूरा देखे माने के शायरी बा सही बात ढेर दिन भइल पता न लागे जान हो कहाँ गइलू भइलू ईद के तू जान हो ढेर दिन भइल पता न लागे जान हो कहाँ गइलू भइलू ईद के तू जान हो अब हमरा पना तोहरा प्यार आवता अब हमरा पना तोहरा प्यार आवता केहू कमी पूरा करता हमार तब फोन ना तोहरी आवता लागे बिना चिंता तोहरी मोया तब फोन ना तोहरी आवता कोई ना करियो करियो प्यार मोहब्बत वाला बात और ही चाहिए हां कि ना ना